जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप सब? आशा करत हो कि आप सब बने बने हो, स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। तो आज हरे नया, मतलब अभी तो 31 तारीख के संगवारी हो, रात के 10 बजत हवय, लेकिन हमन तैयारी करत हन नया साल प्लस बर्थडे के। तो आज हमर, मोर हस्बैंड के, ओकर बहन के, मतलब दीदी के, ओकर बर्थडे हे नया साल के 1 तारीख के दिन। तो आज ओकर बर्थडे म तैयारी चलत हे संगवारी हो। न्यू ईयर में हमर यहाँ आए हे, तो हमन ओकर बर्थडे सेलिब्रेट करत हन संगवारी हो। तो देखो संगवारी हो, एकदम जोरों शोरों से तैयारी चलत हे भांची मन के, अउ दे हस्बैंड जी के। गुब्बारा फुलोत हे, एक बैठे हे माँ, ओती हे रूबी, मोर ननद स्वेटर पहनत हे। अभी रात के लगभग 10:30 होने वाला है, तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, मैं तो गुब्बारा फुलो नहीं सकूँ, मन फुलोथे और मैं बैठी हूँ चुपचाप। माँ अउ मैं हमन बैठे हवन ओदे। तो संगवारी हो, अभी बजत हवय 11:30 और एती माँ ह बैठे हवय और ये दे ह सोवत हवय, पूरा थक चुके हैं, आलसी इंसान है सोवे तो। और ये दे हम आलसी तैयार हो चुके हैं, हमर न्यू भांची ये दे तैयार होत हवय, 11:30 बजे थे रात के। ए जानू भांची, जानू भांची हाय कहा। एती, एती देख के हाय कहा, एती। ये देखो, तैयार होत हवय। तो अभी कुछ कुछ स्पेशल होने वाला है, तो आप मन आगे ब्लॉग में बने रहा। तो हे सो। तीन। Happy birthday to you. Happy birthday dear Asha दीदी। Happy birthday to you. भांची। चला। चला। Happy birthday to you. Happy birthday dear Asha दीदी। To you. To you. एती भांची। देखा संगवारी हो, भांचिन कैसे अब केक खात हवय। बर्थडे मन चुकिस हे, हमको सिखा रिया है। तो भांचिन केक ला खात हवय रे, दोनों भांची मन। आजा आजा मोर दिल के दीवानी, घुमाहूं तोला सारंगढ़ मा। आजा आजा मोर दिल के दीवानी, घुमाहूं तोला सारंगढ़ मा। तोला सारंगढ़ मा। तो कैसे लगिस दीदी, तुमला छोटे से बर्थडे सेलिब्रेट करे हन, केक लाए हन, तो तुमला खुशी होइस कि नहीं? अगर हमन के तरफ से कुछ भी गलती होए होही तो माफ कर दिहा। कुछ बोलना चाहत है तो बोल सकत है। मोला बहुत खुशी होइस, मोर शादी के बाद पहली बार मोर भाई अउ मोर माँ ह मोर बर्थडे ला यहाँ मनाइस। ए पल ह हमेशा मोला याद रही। तो देख सकत है संगवारी हो, दीदी कुछ कहिस हे, फर्स्ट बार शादी के बाद, मतलब एमन ओकर बर्थडे मनाए रहिस हे, शादी के पहले मनात रहिस हे, लेकिन शादी के बाद फर्स्ट बार हे। दीदी ला अब 30 साल हो चुके हवय। के वीडियो यहीं तक एंड करत हन संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। फाइनली संगवारी हो, केक कटिंग हो चुके हे। तो दीदी ला हैप्पी बर्थडे और हैप्पी न्यू ईयर। दीदी के जन्मदिन नया साल के दिन रहिस हे, इसीलिए हमर यहाँ आहे तो हमन ओकर फर्स्ट बर्थडे सेलिब्रेट करे हन संगवारी हो। तो हमर वीडियो ला शेयर करिहा, लाइक करिहा और कमेंट जरूर करिहा संगवारी हो। और सब संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर। ढेर सारी शुभकामनाएं।